जे रामचरित मानस में गोता लगाथे, डुबकी लगाथे, ओकर जीवन धन्य हो जाथे। ये रामचरित मानस वास्तविक में तारे के मानस हे, ये भवसागर ले पार होए के मानस हे। तो सज्जनों, गोस्वामी तुलसीदास महाराज जी कथे घला कि बड़ भाग मानुष तन पावा अउ सुर दुर्लभ सब ग्रंथन गावा। जे मनुष्य योनि ला प्राप्त करे हे, जे मनुष्य तन ला पाए हे, वो बड़ भागी हे। गोस्वामी तुलसीदास महाराज जी काबर किहिस होही एला बड़ भाग मानुष तन पावा, अउ अन्य जीव ला काबर नहीं किहिस? कारण का हे? वास्तविक में सोचे जाए, मनसे के शरीर में पूरा गंदगी ही गंदगी हे भैया। तो एला गंदगी के खदान कहे में कोई हर्ज नहीं हे, कोई गुनाह नहीं हे, कोई पाप नहीं हे। नाक डहार ले निकलथे वहू गंदगीच हे, कान डहार ले निकलथे वहू गंदगीच हे, मुंह डहार ले निकलथे वहू गंदगीच हे, अउ तेहू शरीर ले पछीना निकलथे वो भी गंदगी हे। लेकिन गोस्वामी तुलसीदास महाराज जी ये मानव तन ला बड़ भाग्य किहिस, हाँ, बड़ भाग्य किहिस। जइसन ढंग ले कोयला के खदान में जाबे त ओला कोयला के खदान ही कथे, हीरा के खदान में जाबे त ओला हीरा के खदान ही कथे, मोती के खदान में जाबे त ओला मोती के खदान कथे। लेकिन ये मनुष्य तन में का हे? गंदगी हे, फिर भी एला बड़ भागी किहिस। एकर सेती किहिस होही का हमन पानी में तौरे बर जानथन? अइसन बात घलोक नहीं भैया। पानी में नान नान मछरी मन दिन रात तौरत रथे। का हमन आकाश में उड़े बर जानथन, तेकर सेती किहिस होही का बड़ भाग्य मानुष तन पावा? अइसन बात नहीं हे। आकाश में नान नान चिरई चिरगुन मन ह दिन रात उड़त रथे, हमर मन ले जादा तो वो ह उड़त रथे। का हमन बल में सर्वश्रेष्ठ हन? अइसन बात घलोक नहीं हे। बल में तो बइला मन सर्वश्रेष्ठ हे, भैंसा मन सर्वश्रेष्ठ हे, अउ ते नान नान चांटी मन सर्वश्रेष्ठ हे। तो ये मनसे तन ला बड़ भाग मानुष तन पावा, अउ सुर दुर्लभ सब ग्रंथन गावा। गोस्वामी तुलसीदास महाराज जी एकर सेती किहिस कि मनसे कना विवेक हे, बुद्धि हे, ज्ञान हे, ये भवसागर ला जाए के माध्यम ला जानथे, कइसे आत्मा ला शांति मिलही, कइसे भगवान ला प्राप्ति करना हे, ये सब चीज ला सिर्फ मनुष्य ही जान सकथे। चिरई चिरगुन, मिग फाफा, नाना प्रकार के जीव जंतु होइस, लेकिन सर्वश्रेष्ठ योनि ये मानव तन हरे। अउ ये मानव तन हर 84 लाख योनि में प्राप्त होथे भैया। नाना प्रकार के जन्म लेबे अउ जन्म ले के बाद लास्ट में मनुष्य योनि के प्राप्ति होथे। ये योनि ला पाए बर देवी देवता मन, ऋषि मुनि मन, साधु संत सबके सब निवेदन करथे, हे भगवान, हमेशा मैं मनुष्य योनि ला ही प्राप्त करौं। अउ मनुष्य योनि काबर? मनुष्य योनि ला कोई शांति के जरूरत नहीं हे। काबर? बड़ भाग मानुष तन पावा, अउ सुर दुर्लभ सब ग्रंथन गावा। ये मनुष्य योनि सब ला जानथे, विवेक हे, बुद्धि हे, ज्ञान हे। अउ जे मनुष्य योनि में जे आए हे, ओकर आत्मा ला शांति करे के जरूरत नहीं हे, वो स्वयं शांति प्रदान हो जाथे। गोस्वामी तुलसीदास महाराज जी मनुष्य योनि ला सर्वश्रेष्ठ योनि किहे। तो आओ, उही बीच में आज सुंदर माता सबरी के कथा ला कहे बर जात हूँ। वैसे तो भगवान कथा अथाह हरि कथा, हरि कथा अनंता, कही सुनही सब बहु विधि संता। मैं तो फिर भी एक अबोध बालक हूँ, और एक बालक से, एक लइका से, एक बेटा से, एक नाती से, एक भतीजा से, एक भांचा से गलती होना स्वाभाविक बात हे। मोर में उतना समर्थ नहीं हे, ज्ञान नहीं हे, विवेक नहीं हे, बुद्धि नहीं हे, फिर भी भगवान के कथा ला आप मन के आशीर्वाद से, आप मन के कृपा से कहे बर जात हूँ, सुनाए बर जात हूँ। बोलिए राजा रामचंद्र की जय। तो सज्जनों, अइसन प्रकार से सुंदर माता सबरी। सबले पहले तो सबरी कोन हे? वैसे संसार में सबरी के नाम ला काबर लेथे? ये रामचरित मानस में विशेष प्रधान माता सबरी ला भी दे गे हे। वास्तविक में सबरी कोन हे, का हे, कइसे अउ कइसे ओला भगवान दर्शन दिस, ओला एक संगीत के बाद सुने बर मिलही। बोलिए राजा रामचंद्र की जय। भरत प्रिय रामचंद्र शंकर हरि ओम। पर बुधिया हो गे रे संगी, नर तन ला पाके तैं हा धुरिया होगे। तन ला पाके तैं हा धुरिया होगे। पर बुधिया होगे रे संगी, नर तन ला पाके तैं हा धुरिया होगे। दुनिया माया के माया मा भुला गे रे। हाय। दुनिया माया के माया मा भुला गे रे, हरि भजन ला छोड़ के। पर बुधिया होगे रे संगी, नर तन ला पाके तैं हा धुरिया होगे। पर बुधिया होगे रे संगी, नर तन ला पाके तैं हा धुरिया होगे। का करी डारे तैं हा, सकर बुध माया के, कभू नहीं तो बइठे तैं हा, सती संग माया के। का करी डारे तैं हा, सकर बुध माया के, कभू नहीं तो बइठे तैं हा, सती संग माया के, कभू नहीं तो बइठे तैं हा, सती संग माया के, तैं हा धुरिया होगे रे संगी, नर तन ला पाके तैं हा धुरिया होगे। पर बुधिया होगे रे संगी, नर तन ला पाके तैं हा धुरिया होगे। कभू नहीं तो गाए संगी हरि के भजन ला, भोगी विलासी मा तैं लगा दिए तन ला। कभू नहीं तो गाए संगी हरि के भजन ला, भोगी विलासी मा तैं लगा दिए तन ला, भोगी विलासी मा तैं लगा दिए तन ला। बहुरूपिया होगे रे संगी, नर तन ला पाके तैं हा धुरिया होगे। पर बुधिया होगे रे संगी, नर तन ला पाके तैं हा धुरिया होगे। दुनिया माया के माया मा भुला गे रे। दुनिया माया के माया मा भुला गे रे, हरि भजन ला छोड़ के। पर बुधिया होगे रे संगी, नर तन ला पाके तैं हा धुरिया होगे। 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 बोलिए राजा रामचंद्र की जय। तो वास्तविक में सबले पहले सबरी जात हे कि नाम हे? बड़े बड़े साधु संत महात्मा के कहे अनुसार वैसे सबरी हा जाति हे। तो नाम का हे? नाम बड़ी सुंदर नाम हे, माहुली। लेकिन माता सबरी अपन जात के साथ साथ पूरा विश्व, पूरा संसार में एक भक्ति ला जगाइस। सबरी, जेकर मन में धैर्य हे, विश्वास हे, प्रेम हे, भक्ति हे, ओकरे नाम ही सबरी हे। स अर्थात संसार, अउ बरी अर्थात जे संसार ले बरी हे, जे संसार ले आजाद हे, ओकरे नाम ही सबरी हे। तो माता सबरी काकरो बंधन में नहीं हे, काकरो गुलाम नहीं हे, काकरो से बंधे हुए नहीं हे, स्वतंत्र हे। अउ जे स्वतंत्र रथे, ओकरे नाम ही सबरी हे। तो माता सबरी वास्तविक में विशेष रूप से रामचरित मानस में सबरी के विशेष प्रधान दे गे हावे। ए रामचरित मानस में तीन झक खाए के काम करे हे अउ तीन झक खवाए के काम करे हे। तो सबले पहले खाए के काम कोन करिस? तो सुरसा माता, सुरसा माता हनुमंत महाराज जी ला खाहूं किहिस। हाँ, आकाश मार्ग ले उड़त उड़त आत रहिस ना, त आकाश मार्ग ले उड़त उड़त आत रहिस, त देवता मन भेजे रहिस सुरसा माता ला। त सुरसा माता ह खाहूं किहिस। ओकर बाद सिंहिका, उहू खाहूं किहिस। ओकर बाद लंकनी, उहू खाहूं किहिस। हाँ, हनुमंत महाराज जी ला उहू खाहूं किहिस। त ए मन काय काम करिस? खाए के काम करिस। अब खवाए के काम कोन करे हे? तो खवाए के काम माता सबरी भगवान राम ला सुंदर अपन हाथ से मीठा मीठा बोर खवाइस। अउ स्वयं प्रभा वानर सेना मन ला सुंदर भोजन कराइस। अउ तीसरा माता सीता, हनुमंत महाराज जी जब अशोक वाटिका में गिस, तब भूख प्यास लागत रहिस, तब हनुमंत महाराज जी ला कहिस कि बेटा, जतना भी ये अशोक वाटिका में फल फूल लगे हे, नाना प्रकार के, वो सब तोर हे, तोला भूख लागत होही त खा सकथस, कहिस। तो वो सुंदर खवाए के काम करिस। त तीन झक खवाए के काम करे हे अउ तीन झक खाए के काम करे हे। तो विशेष रूप से माता सबरी के बारे में आप मन ला बताए बर जात हों, सुनाए बर जात हों। वैसे में उतना मोर पास ज्ञान नहीं, विवेक नहीं, बुद्धि नहीं, फिर भी बताए के प्रयत्न करत हों, प्रयास करत हों। तो माहुली, ओकर नाम हे माहुली, सुंदर राजा सबर के बेटी हे। माता सबरी ला बचपन से ही पूजा पाठ के इंटरेस्ट रहिस, भक्ति रहिस। भगवान के पूजा पाठ बचपन से करत करत जात रहिस हे। धीरे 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 माता सबरी के 16 वर्ष के उमर हो गे अउ 16 वर्ष के उमर होइस तहान दई ददा ला चिंता छा गे। अब मोर बेटी के बिहाव कर देथेंव, अइसे कहिके सुंदर मन में विचार करे रहिस। उही बीच में सुंदर एक राजकुमार आइस अउ राजकुमार सुंदर माता सबरी ला पसंद कर डारिस अउ पसंद करे के बाद बड़ी सुंदर माता सबरी के पिता कहे लगिस, अब मोर बेटी के बिहाव कर देना चाहिए किहिस। बड़े सुंदर राजकुमार हे किहिस। अब एक बाण में तीन शिकार करे गा वो। ओइसने दमांद पा रिहिस, त ओइसने दमांद ला कोई छोड़ही? नी छोड़े। बहुत ही सुंदर सुकुमार रिहिस। तब सुंदर नाना प्रकार के जीव जंतु ला बांध के राखे रिहिस। अउ बांध के काबर राखे रिहिस? बर बिहाव होथे त गा, बोकरा मन ला बांध के राखे रथे ना, बोकरा मन ला बांध के राखे रही, कुकरी मन ला, ये सब ला कैद करके राखे रहा। तो राजा सबर नाना प्रकार के जीव जंतु मन ला बांध के राखे रहिस, हिरन, शेर, भालू, बघवा, आनी बानी के जीव जंतु मन ला बांध के राखे रहिस। अउ बांध के काबर राखे रहिस हे? एकर सेती राखे रहिस हे कि बरतिया मन आही तब एला मार के भोजन कराबो कहिके। तब माता सबरी पूछे लगिस अपन सहेली ला, कहे लगिस, "सहेली, एमन ला काबर बांध के राखे?" कहिस। तब कहिस, "तोर यहाँ सुंदर तोर राजकुमार आही, अउ राजकुमार आही संग में नाना प्रकार के बरतिया आही, तब बरतिया आही ना, त ओमन ला काट के खवाही," कहिस। ओ त वो बर बिहाव कहीं नहीं जाने गा माता सबरी ह। कहिस, "तोर बिहाव होवइया हे," कहिस। "बिहाव होवइया हे? त ई बिहाव का होथे?" कहिस। तब बतइस, "राजकुमार एक झक आही, अउ एक झक राजकुमार आही, अउ तोला बिहा के लेग जाही," कहिस। "अउ ओकरे सेती ये जीव जंतु मन ला बांध के राखे हे," कहिस। तब माता सबरी दुखी हो गे। अउ दुखी काबर होइस? "मोर वजह से नाना प्रकार के जीव जंतु के हत्या होही, एकर ले अच्छा मोला बिहाव ही नहीं करना हे," कहिस। बिहाव नहीं करत हे त समाज के डर, हे नहीं? माता पिता के डर, सबके डर। अउ समाज के का डर हे? समाज के डर कोन ला हे? सबरी के ओकर पिताजी ला। तो नियम रथे समाज मन में घलो, नाना प्रकार के समाज बर रथे, अउ हर समाज में अलग-अलग नियम रथे। हाँ, त अभी-अभी साहू में भी नियम बने हे कि लाड़ू वाड़ू नहीं देना, है नहीं? तो नियम रथे एक ठक। तो उसने पहली गा जे सगा ला ते कुकरी बोकरा नहीं खवाए तो समाज से बाहर। त हर कोई नहीं खवा सके, है नहीं? जतके शक्ति रथे ओतके भक्ति कर सकथस। तो वैसे नाना प्रकार के नियम रहिस। तो सबरी के ओकर पिता डर्रात रहा, कहीं मैं हा सगा पहुना ला बोकरा नहीं खवाहूं, हिरन नहीं खवाहूं, खरगोश नहीं खवाहूं, त मोला इस समाज से निकाल दिही। ये डर रहिस, ओकर सेती वो ह ओला बांध के राखे रहिस। तो नाना प्रकार के भैया शंका रथे, डर रथे। तो माता सबरी सोचे लगिस, बिहाव करत हों तो नाना प्रकार के जीव जंतु के हत्या होही, एकर ले अच्छा मोला बिहाव ही नहीं करना हे कहिस। अउ सुंदर रात के 12 बजत रहा अउ रात के 12 बजत रहिस, उही बीच में माता सबरी नाना प्रकार के जीव जंतु बंधा रहिस, तेला सब ला छोड़ दिस। अउ छोड़िस तहन वन में निकल गे। कोन? माता सबरी। अउ वन में निकलिस तब कहाँ गिस? मतंग ऋषि के आश्रम में गिस। तो मतंग ऋषि महाराज जी सब ला जानने वाला हे, ओकर पास ज्ञान हे, विवेक हे, बुद्धि हे, भगवान ला भी जानने वाला हे। भगवान कब मिलही, कैसे मिलही, कहाँ मिलही, सब ला जानने वाला मतंग ऋषि महाराज के कना गिस अउ महाराज के शरण में गिर के कहे लगिस, महाराज, मैं तोर यहाँ सुंदर दासी बन के, एक बेटी बन के सेवा करना चाहत हों साधु संत मन के, कहिस। मतंग ऋषि महाराज कथे, बेटी, मैं तोला नहीं रख सकूं, मैं ह तो लोग लइका, घर परिवार सब ला छोड़ के यहाँ वन में आए हों। एक काम कर बेटी, ते ह वापस घर चल दे, कहे। तो माता सबरी वापस नहीं गिस, कहाँ चल दिस? सुंदर उही जंगल में छोटे से कुटिया बनाइस अउ कुटिया बना करके सुंदर साधु संत मन के सेवा करे लगिस। ओकर संग में नाना प्रकार के जीव जंतु मन घलो आ गे रिहिस। अउ कहाँ? उही जंगल में। अउ जीव जंतु मन काबर आइस? जीव जंतु मन एकर सेती आइस, खुश होगे, प्रसन्न होगे। आज ये दई नहीं छोड़त रिहिस हमन ला तो हमर प्राण निकल जाए रहितिस ददा, इसी की। हाँ। तेकर सेती वो जीव जंतु मन माता सबरी के घलोक देख रेख करे गा। हाँ। तो सबरी माता सुंदर 4 बजे उठ जाए अउ 4 बजे उठे के बाद साधु संत मन के सेवा करे। सुंदर झोपड़ी ला हे तोन सुंदर लीपे, आंगन ला लीपे अउ लीपे के बाद सुंदर फूल बिछाए। मतंग ऋषि महाराज एक दिन देखिस अउ एक दिन देखिस अउ कहे लगिस, ए फूल मन ला कोन बिछाए, एला सुंदर कोन लीपे हे, अइसे कहिस। त ओकर दास, नी लीपे हन महाराज, अइसे कहिस। तुमन नी लीपे हो तो कैसे इसने होगे, अइसे कहिस। अउ रोज हो जाए गा उसने। सुबह उठ जाए अउ सुबह उठे अउ सबले पहले माता सबरी उही काम ला करे, साधु संत मन के सेवा करे सुंदर अउ भगवान के हरि कीर्तन सुंदर सुने। त एक दिन मतंग ऋषि महाराज जी रात के जागत रहिस, आखिर इसने अपने आप लिपाथे कैसे, फूल बिछाथे कैसे, ये सब चीज ला देखे बर मतंग ऋषि महाराज जी जागत रहिस। आज मोला जागना हे, वो देखना हे, ये चमत्कार कैसे होथे के। तो माता सबरी लिपत रहिस अउ लिपत रहिस अउ सुंदर मतंग ऋषि महाराज वो पास में गिस अउ पास में गिस अउ हाथ ला धरिस अउ कहे लगिस, "ते कोन अस बेटी?" कहिस। तब फेर बताइस, अउ रात के बेरा का नी चिन्हा, है नहीं? तब कहे लगिस, "मैं ही वो सबरी हरों," अइसे कहिस। "बेटी, तोर पूजा पाठ से प्रसन्न हों, तोर भक्ति से प्रसन्न हों, आज ले मैं तोला बेटी मानत हों, अउ तोला अउ कोनो जगह रहे के जरूरत नहीं हे, मोर आश्रम में रबे," अइसे कहिस। अउ सुंदर ऋषि के महाराज जी के आश्रम में माता सबरी रहे लगिस अउ सुंदर साधु संत मन के सेवा करत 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 दिन हा बीते लगिस। एक समय ऐसे आइस कि मतंग ऋषि महाराज एकदम सियान होइस तहन दुनिया ला छोड़ के सब ला एक दिन जाना हे। राजा रंक फकीर सब ला एक दिन संसार ले छोड़ के जाना हे। तो जाए के पहली मतंग ऋषि महाराज कहिस, "बेटी, तोला भगवान दर्शन दिही," कहिस। "तोला भगवान दर्शन दिही," कहिस। तब माता सबरी कहे लगिस, पूछे लगिस, "तो कहाँ दिही प्रभु?" कहिस। हाँ। तोला मंदिर वंदिर जाए के जरूरत नहीं हे, तीर्थ स्थल जाए के जरूरत नहीं हे, भगवान सेम तोर कना चल के आही कहिस। हाँ, सेम तोर कना चल के आही कहिस हे, अउ चल के आही कहिस हे, अउ माता सबरी पूछने वाला रहिस, कब आही अइसे कहिस। ओतना नी बता रहिस, ओतना नी बता रहिस, उसने बताने वाला रहिस, ये दिन आही अइसे कहिके बताने वाला रहिस, अउ मतंग ऋषि महाराज दुनिया ल छोड़ के चल दिस। त इंतजार करिस माता सबरी, गुरु महाराज सब ल बताइस, भगवान मोला दर्शन दिही, अंते तंते जाए के जरूरत नहीं हे, लेकिन कब आही ओला नहीं बताइस किहिस। हाँ, त वो इंतजार करत रहिस, आज आही, आज नहीं आही त काली आही, अउ काली नहीं आही त परन दिन आही, लेकिन एक दिन भगवान मोर घर जरूर आही। ओला दृढ़ विश्वास रहिस। तो विश्वास के होना जरूरी हे। जेकर पास विश्वास नहीं हे, भक्ति नहीं हे, श्रद्धा नहीं हे, भाव नहीं हे, वो भगवान दर्शन दिही कबे त लाख कोशिश कर ले, भगवान दर्शन नहीं दे। मन ह स्वच्छ होना चाहिए, मोह नहीं होना चाहिए, अहंकार नहीं होना चाहिए, कपट नहीं होना चाहिए, तब भगवान ह दर्शन देथे। तो अइसन प्रकार से सुंदर माता सबरी इंतजार करत हे, भगवान कब आही अइसे कहिके। तो आओ सुंदर एक संगीत के बात सुने बर मिलही। बोलिए राजा रामचंद्र की जय। जनम ल दे के बंधना बांध दाई वो, दूध पिया के बंधना बांध दाई वो। जनम ल दे के बंधना बांध दाई वो, दूध पिया के बंधना बांध दाई वो। ए मैया वो, ए हवँव तोर लइका, ए दाई वो, ए हवँव तोर लइका, ए हवँव तोर लइका। जनम ल दे के बंधना बांध दाई वो, दूध पिया के बंधना बांध दाई वो। जनम ल दे के बंधना बांध दाई वो, दूध पिया के बंधना बांध दाई वो। 9 महीना ले मोला दाई, तैं हर कोख म राखे। दसवा के छाँव परेता, मैया मोला अवतारे। 9 महीना ले मोला दाई, तैं हर कोख म राखे। दसवा के छाँव परेता, मैया मोला अवतारे, मैया मोला अवतारे। हिरदे लगा के बंधना बांध दाई वो, दूध पिला के मया बांध दाई वो। हिरदे लगा के बंधना बांध दाई वो,